कुछ तक तक आ गया आ गए आ गए। ला बाबू धारा है मालदा ला छुट्टवा बाहो अरे पैसा वापस करा भैया। बाद में यहाँ खुला हर काम सफल भइल बा तो यह हो जाए ना। बुझाता है 3 दिन से सुतले नहीं खा घरवा का करेला पड़ा नहीं हाँ छपार चला ले इसका रे सब चप चप छपारा हाँ छपरा आइला 500 के नोट बा। एक बार लौका था कानर नहीं खी सिखाओ मत हमरा के बाबू कहाँ जीवा आ रहा तू हो सिवान जाएगा। अच्छा 100 के नोट हाँ हाँ बुझाता 100 के नोट दो लोग पता बा हमरा पैसवा? बाकी बाद में लिहा हाँ बाबू कहाँ जीवा हाँ दाहिने 50 के नोट बा। लौका था अनहर नहीं खी बाबा हाँ बेटा हाँ, कहाँ जाएके बा यूसुफपुर चट्टी। अच्छा खेसरिया से मिले का ना बेटा एगो सुबुधवा हो वही से हाँ मिलेगा। तो मालदी आई टिकट ली ए बेटा हाँ रखा आशीर्वाद देत बारी ना पंडित जी का आशीर्वाद काम आई। बाबा ये गाड़ी आशीर्वाद के भरोसे ना चले ले तेल पर चले ले ऐसे ना मन चुपचाप बा। माल निकाली दी है ने हाँ। दक्षिणा में तेरे को कम ना करो तो के अरे आज तो बिकरिया जो दक्षिणा दिले हगी यादे रही दिया है ने ल ये बेटा बाकी तोरे भी आहे में कटवा दे। ओके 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 चला खबर का भाई रे लागत तक कार्बोरेटर में कचड़ा फंस गइल बा। ए भाई उतरो तन ठेल डालो आओ लता धक्का धोके करा लता फास फास आल बाबू तुझे खराब हो गई। चला उतरा चला का दिने खराब बा। पहले भिकरिया थप्पड़ मरल अब बसवा वाला हमार कुल सामान लेके चल गई। आप ये ले बैठे कातना बा भाई पूरा 25,000 बा। अब कैसे डिवाइड होई अरे कैसे होई का देखा 10 तोहार हाँ। और 10 इनकरा के हाँ। और 5 हमार। हैं? 10 इनकर 15 हमार और हमार झोला बा ना झोला ना बेचाइल हा झोला तो बाद में बा। त एगो काम करा हाँ एहूंगा तू दिन भर हमनिए के साथे रहेला हाँ हैं हाँ तय में लौका बैगन किन के दे आओ भौजी के वो बनावत रहिए तरह के खियावत रहिए ठीक बा ओके बाय आई लव यू सोना कल टाइम से आज हम मिलल जाई हमनी के अच्छा बाय टाइम से आ जाइए। सब बेच के ले लेलन ऊपर से पैसो ना देलन हाय झोला के का हम मचा डालब हाय ला हाय अपन झोलो लेला बाय बड़ा टाइम पे आ जाइए। बाबे बाबू देखा का कल जाई हमनी के काम के चीज बा हमनिए के बैगन किन के घरे पहुंचा दे कोनो भौजाई के उठावा भैया हाँ थैला से लेला आउ हो दुदू गो हमनी के को दिन बनी जा तई दुगो लेला हमनी के दुगो छैला बाबे एकन के घर ढूंढो त हमके खराऊ खिया जाई रे त एगो काम कर त एकनी संगे एगो गाना गावे के त हमनी के फर्ज बनता